কানা চোরা কেটে গেলা চ साला बोहिरा और साला गुंगा वो अकला छे कोई साला रा कंकु लेके जाओ हमें हां तुम्हें দেবে কানা চোরা জঙ্গলে ঢুকছে ধর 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 ই साला गुंगा की কইছে কিছু বুঝা যায় না কবে বহরাতিবে কহা কি হচ্ছে উপর থেকে যাইছে লোদি তো মাছ বেঁচে হবে বড় বড় দেখে নোহারা তো চ ধরবো তো ই साला गुंगा चोदा के लिए च उन्हें मार धसे च अरे साला रे बेटा साला हम के लिए जाना हम की निकरा जाबो च এই গঙ্গা তুলকে থাক कोई मार अबे गुंगा साला मेरा करवे उठावे मांदा भैया आलो अबे बहिरा तू कोई बे ওরে হিলে উঠা साला बहिरा बेले बेले गेले उठा गुंगा उठा डॉक्टर वाली